ഡിയർ સ્ટુડન્ટ માયા સજાદુ હસન મલ્લા એ આસા ક્લાસ 9 જી બાયોલોજી ચેપ્ટર 8 જે અંદર ડિસ્કસ કરનાસે પ્રોટીન ડિફિશિયન્સી ડિસઓર્ડર જે કે શોર્ટ મે પી ડી ડી બી ચંદાન એટલે પ્રોટીન ડિફિશિયન્સી ડિસઓર્ડર એટલે એડે કિસ્મત જી કાઈ બી બીમારી જે મે પ્રોટીન જો ઇલાઈ બોડી જે અંદર લાસ્તી બને એ બોડી કે કોઈ નુકસાન પહોંચે તો એડે કિસ્મત يا બોડી જે અંદર કાઈ બીમારી અટેક કરે sirf પ્રોટીન જે કમી કરે તો એડે કિસ્મત જે બીમારી કે પ્રોટીન ડિફિશિયન્સી ડિસઓર્ડર ચેવા इट इज द कंडीशन इन विच द प्रोटीन एनर्जी लॉस डे एक अड़ी कंडीशन होंगी है जैमें प्रोटीन वी एनर्जी जो लॉस थी बॉडी बॉडी के अंदर विच इज बाय डेथ जो कें भी डेथ के सबब बणे थी धीरान मेन डिजीज कॉज्ड बाय द प्रोटीन डिफिशंस डिसऑर्डर प्रोटीन डिफिशंसी डिसऑर्डर जो केतर तरीक जनता ये बीमारिय केतर तरीकन जो थन थी Uh, मसलन उनके मेन ब बीमारियं तकरीबन बार्न एन जो है हेटी आ मासमस जो डॉर्डर है यो डडर कें भी सके तो जो है वॉशर जो डॉर्डर है यो खास तौर पर बार अंदर थोड़ा हाने वॉश जो है यो डॉर्डर कड़े किस्म डडर आने में बॉडी के अंदर इनके एक्सप्लें कर इट इज कॉज्ड बा द एक्सट्रीम लैक ऑफ प्रोटीन ये तमाम हद खां वधीक जॾहिं प्रोटीन बॉडी जे अंदरु घटिजी वेंदी आहे एक्सट्रीम माना वधीक लैक ऑफ प्रोटीन माना प्रोटीन कमी जॾहिं बॉडी जे अंदरु प्रोटीन जी कमी, कमी हदि खां वधी वञे इज़ कॉल्ड ऐं उन बॉडी जे अंदरु जेकॾहिं प्रोटीन वधी थी वञे काज़ेज़ आहिनि एस ओस्मोटिक इनबेलेंस ओस्मोटिक इनबेलेंस छा खे चइबो लफ़्ज़ इस्तेमालु कबो अथव वाटर लेवल जे लाइ पाणीअ जे बॉडी जे अंदर जॾहिं जा वाटर लेवल डाउन थी त उनखे ओस्मोटिक के लव चइबो आहे यानि ओस्मोटिक जे अंदर ओस्मोसिस हिकु अहिड़ो प्रोसेस आहे जंहिंमें या त पानी जेको आहे असांजी बॉडी जे, जे अंदरु या सेल जे अंदरु एब्ज़ॉर्ब थिए या लॉस थिए उनखे ओस्मोसिस चवंदा आहिनि ओस्मोटिक इनबेलेंस जो मतिलबु असांजी बॉडी जे अंदरु वाटर लेवल डिक्रीज़ थी वेंदी आहे ओके इनबेलेंस थी वेंदी आहे इन देस्ट्रो इंटेस्टाइनल सिस्टम गैस्ट्रो इनटेस्टाइनल जेको सिस्टम आहे इनटेस्टाइन जे अंदरु इन्फेक्शन थींदो

एंड सोइलिंग ऑफ घटि ख़ासि तौर ते जेके मास वारा वज़ू आहिनि उहे उन ते सोज़ अची वेंदी आहे सोएलिंग लफ़्ज़ जी माना हूंदी आहे सोजन ओके सोजन याने सोज अची वेंदी आहे उन्हनि ते ऐं उहा बॉडी जेका आहे थोरी थोथर थी वेंदी आहे पेरनि ते बि हथनि जे मथां बि जेका आहे उहा खल जेका आहे उहा सोएल थी वेंदी आहे वेंदी आहे इन बीमारी जो कुछ निशान्य ये तो स्वइलिंग सारी बॉडी के मथा कारण तो बॉडी में इलाको वाटर है वाटर लेवल वह डिक्रीज थी है सिर्फ प्रोटीन के तमाम डिक्रीज थी ड्रीज के एक्सट्रीम लेक लेक माना कमी ऑफ प्रोटीन इन द बॉडी तेरे असानी बॉडी के अंदर वाटर लेवल डिक्रीज थी जैके ओस्मोटिक इनबैलेंस भी चेबो आको खास तौर से गैस्ट्रो इंटेस्टाइनल सिस्टम के अंदर यानि आंड्रन के अंदर ॿी जेका डिसॉर्डर आहे वो प्रोटीन जो डिसॉर्डर उहो आहे मैरासमस ख़ासि तौर ते हीअ कहिड़े क़िस्म जो डिसॉर्डर आहे हिन अंदर जे अंदरु जेका इट इज़ कास्ड बाए द एनर्जी डिफिशंसी इन जे अंदरु एनर्जी जी कमी अची वेंदी आहे बॉडी जे अंदरि या हीअ जेका डिसऑर्डर आहे इहो कहिड़ी बि उमिरि वारे माण्हू में थी सघे थो ऐं तौर ते बॉडी में जॾहिं एनर्जी डिक्रीज़ थी वेंदी आहे मेरासमस वारी कंडीशन पैदा थींदी इट कैन बी अकर्स इन एनी वन इहो ख़ासि तौर ते कंहिं में भी थी सघे थी इहो डिसॉर्डर इट यू यू अकर्स इन चिल्ड्रेन खास तौर ते इहो जेको डिसऑर्डर है इहो ॿारनि में थींदो है इट लॉसेस द बॉडी वेट इन में छा थींदो आहे बॉडी जो वेट लॉस थी वेंदो आहे असां पोइ वर्ड जे बारे में पढ़ी आयासीं इमेसिएशन छा की चइबो आहे इमेसिएशन तौर ते वज़न घट थियणु या ॿियनि लफ़्ज़नि में तव्हां चई सघो था वज़न घटिजणु जॾहिं तव्हांजी बॉडी के अंदर कंहिं बार बॉडी में वज़न घटिजी वञे उनखे इमेसिएशन चइबो आहे ऐं उन खां बाद में नोट में या इ शास्े तो बॉडी वेट रिड्यूस्ड टू लैस देन सिक्सटी फाइव परसेंटेज उन्हार बॉडी में जो वेट है वो तकरीबन बाठि परसेंटेज का भी घट तमाम उन लो थी बट परसेंटेज का भी, भी, घट जी भी तो यो तमाम घणो जो को आए, है लॉस है बॉडी जो जे बो है वो डेथ जो सबबु बणिजे सघिजे थो उन ॿार जी डेथ बि पॉसिबल आहे छाजे त ॿार जे अंदरु बॉडी जो वेट उमिरि जे हिसाब सां बिल्कुलु घटिजी वेंदो आहे उनजी बॉडी जे अंदरु एतिरी एनर्जी न हूंदी आहे जो उहा सर्वाइव करे सघे या उन जो जेको बॉडी आहे टोटली उहा है डीहाइड्रेट थी वेंदी आहे त ॿारु उहो प्रोपर्ली सर्वाइव न करे सघंदो आहे दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ प्रोटीन डिफिशंसी डिसऑर्डर थैंक्स